स्टेटमेंट नंबर 8, जो आलम दीन मुस्तफ़ा का दफा करते हुए अपने ज़ाती अल्फाज इस्तेमाल करे और वो अल्फाज गुस्ताखाना हो तो उसके लिए शरई हुक्म क्या है। ये मेरे भाइयों मौलाना मुफ्ती तारक जमील साहब और मुफ्ती तारक मसूद साहब वो एक मरतबा वो बाहर दौरे में गए थे कहीं इंग्लैंड ऑस्ट्रेलिया वगैरह, उधर जो ना वो दीन मुस्तफ़ा का दफा कर रहे थे कुरान की महफूजियत के हवाले से कि कुरान एक इतनी महफूज बुक है, इतनी अल्लाह ताला ने इसकी हिफाजत की ज़िम्मेदारी ली है कि कोई शख्स भी 1400 साल में इसको तब्दील नहीं कर सका, इसमें एक लफ्ज़ भी बदल नहीं सका। ये कुरान इसकी ये क्वालिटी है कि अल्लाह ताला ने इसकी हिफाजत की ज़िम्मेदारी खुद ली है और इसको 1400 साल में कोई बंदा इसको तब्दील नहीं कर सका, इसमें ना कोई लफ्ज़ ऐड कर सका ना निकाल सका। यानी कि हमारे नबी के बारे में पूरी उम्मत का इजमा है भाई, ना लिखना जानते थे और ना पढ़ना जानते। अबे भाई फिर क्यों फॉलो कर रहे हो यार, खुद बोल रहे हो कि ना लिखना जानते थे और ना पढ़ना, उम्मी थे। मा तखुत्तुहु बियमीनिक, कुरान कह रहे हैं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो कुरान पेश कर रहे हैं एक लफ्ज भी इनके दाएं हाथ ने कभी नहीं लिखा, एक लफ्ज नहीं लिखा। जैसे ही आयत नाजिल होती आप कभी ज़ैद इब्ने साबित को बुला रहे हैं, कभी किसी और साहबी को बुला रहे हैं, भाई लिखो लिखो। और देखो हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब कुरान लिखवाया ना, तो चूंकि आप लिखना पढ़ना नहीं जानते थे तो बाज दफा कातिब से ग्रामर की गलती हुई लिखने में, हमारे नबी ने उसकी करेक्शन नहीं की। आपको नहीं पता चला कि ग्रामर के लिहाज से ये गलत लिखा हुआ है, वो अब तक उसी तरह लिखा हुआ है। समझ रहे कि नहीं समझ रहे? मिसाल के तौर पर बहुत सारी मिसालें इसकी कुरान में, सूरह इक़रा बिस्मि रब्बिकल्लज़ी खलक़ में क्या आता है, कल्ला लइन लम यंतही लनस्फ़अम बिन्नासिया। अल्लाह कहते हैं अगर ये कुफ्र से बाज नहीं आए हम इनको पेशानी के बालों से पकड़ेंगे क़यामत के दिन। तो यहां है लनस्फ़अन, जितने भी उलमा यहां बैठे हुए हैं इनको पता है लनस्फ़अन ये लाम ताकीद है और आखिर में नून ताकीद है। ये अलिफ के साथ लिखना ग्रामर के लिहाज से गलत, क्योंकि तनवीन नाउन पे आती है, सेंटेंस पे या फेल पे तनवीन कभी भी नहीं आती। समझ में आ रही है बात कि नहीं आ रही है? लेकिन यहां पर क्या है, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पढ़ा ना लनस्फ़अन, जिब्रील आई आयत लेके आपने इसको प्रोनाउन किया अपनी जबान से लनस्फ़अन, तो कातिब ने क्योंकि अन में आवाज नून की आ रही है तो कातिब ने उस वक्त लिख दिया नून के बजाय अलिफ डाल दिया जो तनवीन की अलामत है। ये ग्रामर के लिहाज से 100% क्या है, मिस्टेक। ये ग्रामर के लिहाज से 100% क्या है, मिस्टेक। ये ग्रामर के लिहाज से 100% क्या है, मिस्टेक। अल्हम्दुलिल्लाह वो टॉपिक डिस्कस कर रहे थे कुरान की महफूजियत का, कि कुरान एक महफूज बुक है। इसकी महफूजियत डिस्कस करते करते उन्होंने ये कहा कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क्योंकि पढ़ना लिखना नहीं जानते थे, तो जब भी कुरान की कोई आयत नाज़िल होती तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कातिब वही को बुलाते, कातिब वही वो आयत लिखते, ठीक है। तो क्योंकि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ना लिखना नहीं जानते थे तो कातिब को जब आयत मुबारक लिखते तो कातिब से बाद आयात में गलती होगी लिखने में ग्रामर के लिहाज से, कातिब ने वो ग्रामर के लिहाज से वो गलत आयात लिख दी। क्योंकि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ना लिखना नहीं जानते थे तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को भी पता नहीं चला कि कातिब ने ये गलत लिख दी है, तो वो आयत कुरान में गलत लिखी और आज तक वो गलती कुरान में मौजूद है। तो जब उस गलत चीज़ को 1400 साल में कोई नहीं बदल सका तो दूसरी जो बिल्कुल सही आयात हैं उनको कौन बदल सकता है, ठीक है ना। अब देखें कि वो दीन मुस्तफ़ा का दिफा ही कर रहे थे, लेकिन दिफा करते करते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अदालत में इतना बड़ा चैलेंज, कुरान को इतना बड़ा चैलेंज कर दिया, असहाबा कराम कातिब वही को इतना बड़ा चैलेंज हो गया कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ना लिखना नहीं जानते थे। वो कहते थे एक किस्म का वो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का दिफा कर रहे थे कि अगर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पहले से पढ़ना लिखना जानते होते तो फिर तो कुरान में आ गया ना कि इन लोगों ने कहना था कि ठीक है नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो एक आलिम थे, अच्छे पढ़ना लिखना जानते थे, तो इन्होंने ये खुद से कुरान बना लिया होगा। लेकिन वो कहते थे कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ना लिखना नहीं जानते थे, ये आपकी खूबी थी। तो कातिब वही ने जब लिखा, कातिब वही को लिखने में गलती हो गई, वो गलती आयदा कुरान में मौजूद है। तो जब उस गलती को कोई नहीं बदल सका 1400 साल में, तो बाकी जो सही याद हैं उनको कौन बदल सकता है। मेरे भाइयों ये तो गुस्ताखी तो ये बनती है, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में बनती है, असहाब को भी इतना बड़ा चैलेंज, और सबसे बढ़कर ये कुरान के बारे में
یہ کہ قرآن میں غلطی موجود ہے. یہ تو میرے بھائیوں غیر مسلموں کے ہاتھوں میں اتنا بڑا ہتھیار آ گیا, انہوں نے کہنا ہے لو جی مسلمان تو خود ہی کہہ رہے ہیں کہ قرآن میں یہ غلطی موجود ہے, تو یہ پھر کس منہ سے کہتے ہیں قرآن بالکل صحیح کتاب اور یہ آج تک محفوظ ہے؟ وہ سوال اٹھا سکتے ہیں. یہ تو ایک بہت سمجھ لیں کہ قرآن کی پورے قرآن کو غیر محفوظ کر دیا قسم کا کہ قرآن میں غلطی موجود ہے. وہ کر تو نیک نیتی کے ساتھ اس کو بیان کر رہے تھے کہ قرآن میں غلطی موجود ہے, لیکن اس کو کوئی تبدیل نہیں کر سکا, محفوظ بک ہے. لیکن میرے بھائیوں اس کا دوسرا پہلو دیکھو کہ جو غیر مسلم ہیں وہ خود کہیں گے لو جی مسلمان خود مان رہے ہیں کہ قرآن میں غلطیاں موجود ہیں. ٹھیک ہے, تو یہ اگر کلام الہی ہے تو اس میں غلطی کیسے ہوگی؟ ان کے ہاتھ میں یہ تو ایک بہت بڑا ہتھیار آ جائے گا. ٹھیک ہے, تو یہ گستاخی تو بنتی تھی. بہرحال وہ جو نا انہوں نے معافی بھی مانگی, اوپنر نے معافی بھی مانگی. ٹھیک ہے, تو ان کی معافی تلافی ہوگی. تو بہرحال یہ تو پہلا ہی واقعہ ہوا ہے, ورنہ جو مولوی ہمارے ان کے اپنے فرقے کا ہو تو وہ تو خیر معافی تلافی کر دیتے ہیں. اگر مخالف فرقے کا ہو تو جو نا وہ پھر وہ چھوڑتے نہیں ہیں, پھر وہ کہتے ہیں کہ نہیں اس کو قتل کیا جائے گا, اس کا معاملہ ایسے ہے. ہم نے اس قرآن کی حفاظت ایسے کی ہے کہ اگر ظاہری لحاظ سے اس میں کوئی غلطی لکھنے میں ظاہری لحاظ سے, ورنہ تو اس میں بڑی حکمت ہے, ہوئی بھی ہے, ہم نے اس کی بھی کریکشن کی کسی کو اجازت نہیں دی. جو پروردگار نے نہ تمہیں چھوڑا ہے اور نہ ناراض ہوا ہے, اور یقیناً آگے آنے والے حالات تمہارے لیے پہلے حالات سے بہتر ہیں, اور یقین جانو کہ عنقریب تمہارا پروردگار تمہیں اتنا دے گا کہ تم کراچی ایک مولوی نہیں اور طارق مجھول مردود, وہ کل بیعت بکواس کر رہے ہیں. پر تعزیرات پاکستان 295C اور 298/B کے تحت حکومت وقت کو فی الفور اس پر کارروائی کرنی چاہیے. میں رجوع کرتا ہوں اپنے الفاظ سے, جن لوگوں کا یہ خیال ہے کہ میری وجہ سے ان کو تکلیف ہوئی ہے تو میں ان لوگوں سے معذرت بھی کرتا ہوں, اللہ تعالیٰ سے توبہ بھی کرتا ہوں. ایک بندہ بھی غیرت مند نہیں بیٹھا جڑا اٹھ کے انہاں سر لاوے تو سرکار دے بارے گلاں کر رہے کمینے آ, اور اسے گرفتار کر کے اسے قرار واقعی سزا دینی چاہیے جس کی وجہ سے امت مسلمہ کے دلوں کو ٹھیس پہنچی. سور کے منہ والے تو سرکار کے بارے میں باتیں کرتا ہے, سور کے منہ والے تو سرکار کے بارے میں باتیں کرتا ہے. میں اپنے لیے بہت بڑی سعادت سمجھتا ہوں کہ نبی صلی اللہ علیہ وسلم کے ناموس پر اگر میری موت واقع ہو جائے. اگر حکومت وقت نے ایسا نہ کیا اور کوئی اور کام ہو گیا تو اس کے ذمہ دار آپ خود ہوں. مفتی طارق مسعود صاحب حفظہ اللہ, میں ایک دیوبندی مولوی کو سن رہا تھا مفتی کو, جب مفتی طارق مسعود صاحب سے یہ غلطی ہوئی, نبی صلی اللہ علیہ وسلم کی شان میں توہین ہوئی, قرآن کی شان میں توہین ہوئی, تو اس نے کہا کہ نہیں جی مفتی صاحب یہ اس کی نیت ایسی نہیں تھی, مفتی صاحب کی ایسے تھا. اب جب انجینئر محمد علی مرزا کے بارے سے یہ بات ہوئی ہے تو حالانکہ انجینئر محمد علی مرزا نے اپنے الفاظ استعمال کیے, انہوں نے کہا کہ یہ غیر مسلم یہ کہتے ہیں, وہ غیر مسلم کا یہ عقیدہ ہے, ان کی کتابوں میں یہ لکھا ہوا ہے. ٹھیک ہے, تو ان کے اوپر تو 295C کٹ گئی, ان کو گستاخی کا ان کے اوپر ٹائٹل لگ گیا. جائزے رکھے ہوئے ہیں بڑے بڑے, وہ تو بلکہ انجیل کی آیات پیش کرتے ہیں کہ یہ انجیل میں جو ہے کہ قیامت تک دجال پیدا ہوں گے, جو دراصل یہ خود ہیں ان کے بڑے بڑے جو پادری ہیں وہ ہیں جنہوں نے عیسیٰ ابن مریم کی تعلیمات کو ٹیمپر کر کے ڈیوینٹی میں کلیم کر دیا, خدا کے ساتھ لا کے کھڑا کر دیا. ان دجالوں کا ذکر تھا, لیکن نعوذ باللہ وہ ان آیات کو رسول اللہ کے اوپر لگاتے ہیں اور کہتے ہیں عیسیٰ ابن مریم نے ہمیں پہلے بتایا تھا قیامت تک کئی جھوٹے پیغمبر آئیں گے. تو یہ نہ سمجھیں کہ صرف وہ مسیح الدجال جھوٹے مسیح جو کانا ہوگا اس کو دجال سمجھتے ہیں, نہیں, وہ نبی اسلام کے بارے میں بھی یہ عقیدہ ہے اور مناظرہ میں انہوں نے بولا ہوا ہے, کتابوں میں لکھا ہوا ہے باقاعدہ. اور جو مفتی طارق مسعود صاحب نے اپنے الفاظ استعمال کیے نا, تو وہ مفتی جو دیوبندی تھا, ٹھیک ہے, وہ کہہ رہا تھا یہ تو مفتی ہے نا, مفتی طارق مسعود ہے, پڑھا لکھا بندہ ہے, تو اس کا معاملہ ہو رہا ہے, اس سے گستاخی ہوئی ہے تو کوئی بات نہیں, اس کی نیت ایسی نہیں تھی, کیونکہ انجینئر محمد علی مرزا کیونکہ کسی مدرسے سے پڑھا لکھا بندہ نہیں ہے, تو اس کے الفاظ بھی اپنے نہیں ہیں انجینئر صاحب کے, وہ بھی انہوں نے کسی کے نقل کیے غیر مسلموں کے, تو کہا کہ یہ گستاخی بنتی ہے, یہ گستاخی رسول ہے, ایسے. تو میں آپ کے اچھے کام میں آپ کا ساتھی ہوں. آپ سے جو کچھ مسئلہ بنا تھا اس کی صفائی آپ کے اس بھائی نے دی تھی, ٹھیک ہے, اس کا شکریہ بھی آپ نے ادا کیا تھا, مجھے اس پر کوئی ڈاؤٹ نہیں ہے, کہیں آپ اس پہ پریشان ہو جائیں. میری بات کا مطلب یہ ہے, آپ کا معاملہ ہم جانتے ہیں, آپ کا معاملہ دنیا جانتی ہے, آپ کا معاملہ مسلمان جانتے ہیں. انجینئر مرزا کو آپ اپنے طرح نہ سمجھیے کہ لوگ ایسے لگوائے دیتے ہیں, آپ کا معاملہ اور ہے, اس کا معاملہ اور ہے. ایک طرف علم سے اندھا کوڑا ہے اور ایک طرف ایک عالم دین اور مفتی دین ہے, یوں برابر نہیں ہو سکتے. قرآن کریم نے دن اور رات کو برابر نہیں کہا, قرآن کریم نے ماننے اور ٹھکرانے والے کو برابر نہیں کہا. مولانا آپ کا معاملہ کچھ اور تھا,
यूं न कहें तो उस वक्त आपके खिलाफ जिन्होंने किया आप इधर भी कर रहे हैं तो हर बंदे पे गुस्ताखी लगेगी। मौला आपकी नीयत सही होगी, आपने सही नीयत से बात की होगी, पर इस वक्त आपको ये बात नहीं करनी चाहिए। ये अपने हल्के अहबाब से तो आप मशवरा कर लें कि आप इस वक्त किसके हक में ये बात कर रहे हैं। आपका ये बात करना अगरचे नीयत ठीक हो किस तरफ जाएगी, वो सब ऐसी बात न फरमाएं। मैं एक जुमला आपके समझाने के लिए कहता हूँ, इस मौके पे हमें बरेलवी उलमा के साथ ठहरना। तो ये देखिए इस मुफ्ती का इंसाफ आप देखो। हालांकि मुफ्ती तारक मसूद साहब, उनको सलूट है, वो समझ लें कि इस दौर में उन्होंने फ्रंट में आकर इंजीनियर मोहम्मद मिर्जा का दफा किया और कहा कि इंजीनियर मोहम्मद मिर्जा के मामले में इस मौके पर 295C नहीं बनती। किराम और मुफ्तियाने किराम के लिए वैसे भी मैं आपको बताऊं, ये आप सवाल अगर किसी भी बड़े दारुल इफ्ता में लिख के भेजें, मिसाल के तौर पर इंजीनियर ने जो अल्फाज इस्तेमाल किए ना ईसाइयों की तरफ निस्बत की, आप जामिया रशीद में फतवा भेजें, आप बिनोरी टाउन में फतवा भेजें, आप बिनोरिया में भेजें, आप दारुल उलूम कुरंगी में भेजें, जामिया फारूकिया में या बरेलियों के किसी बड़े मोतबर इदारे में, कोई भी इस पे गुस्ताखी का हुक्म नहीं लगाएगा। समझ में आ रही है बात? कोई भी मोतबर दीनी इदारा इस बेस पे नहीं कहेगा कि इसने गुस्ताखी की है, किसी और बेस पे कह दे कोई और बात। तो इसलिए अगर आपने 295C का पर्चा कराना है तो ये पर्चा नहीं बनता, इस पे नहीं बनता पर्चा। ठीक है, पूरा इंसाफ किया उस बंदे ने। लेकिन उसके जो दूसरे से चाहने वाले हैं, जो दूसरे देवबंदी मुकातबे फिक्र के बंदे हैं, वो कह रहे हैं कि हमारे मुफ्ती तारक मसूद से जब गुस्ताखी हुई थी तो कोई बात नहीं, वो काल में दीन था, उसकी नीयत ऐसी नहीं थी। अब इंजीनियर से जब ये मामला हुआ है, हालांकि इंजीनियर के अपने अल्फाज नहीं है, उन्होंने कहा कि गैर मुस्लिम ये कहते हैं, जबकि मुफ्ती तारक मसूद साहब के अपने अल्फाज थे। वो कह रहा है कि मुफ्ती तारक मसूद साहब तो उनका दफा करना चाहिए, वो मुफ्ती हैं, उनकी नीयत ऐसी नहीं थी। और इंजीनियर साहब को उससे कंपेयर ना करें, इंजीनियर साहब के पास कौन सी कोई डिग्री है, ठीक है, तो लिहाजा इसकी गुस्ताखी तो गुस्ताखी बनेगी। तो ये हालात होते हैं कि हमारे इधर पाकिस्तान बरसगीर पाक हिंद में कि अपने फिरके को गुस्ताखी कर दे तो उसके उलमा, चाहे उसके उलमा से हो या वाम से हो, वो उसकी तबीर करेंगे, और मुखालिफ फिरके वाले से हो या उससे कम गुस्ताखी हो तो फिर कहेंगे नहीं, इसको तो कत्ल करो, इसको तो फांसी चढ़ाओ, इसको तो उम्र कैद इसके ऊपर लगाओ, इसको तो 295 के तहत अंजाम तक पहुंचाओ। तो हमने उस फतवे में मुतालबा किया कि 295C के तहत उस पर FIR दर्ज की जाए और उसको सजाए मौत दी जाए। क्या आप सबको ये बात मंजूर है? गुस्ताखे नबी की एक सजा, से जुदा, से जुदा, गुस्ताखे नबी की एक सजा, से जुदा, से जुदा, गुस्ताखे नबी की एक सजा, से जुदा, से जुदा। तो वो लफ्ज जो उस एक मौलवी नहीं और तारिक मजहूल मरदूद, वो कल बैठे बकवास कर रहे हैं। पर ताज़ीरात पाकिस्तान 295C और 298/B के तहत हुकूमत वक्त को फिलफौर इस पर कार्रवाई करनी चाहिए। मैं रुजू करता हूँ अपने अल्फाज से, जिन लोगों का ये ख्याल है कि मेरी वजह से उनको तकलीफ हुई है तो मैं उन लोगों से मादरत भी करता हूँ, अल्लाह ताला से तौबा भी करता हूँ। एक बंदा भी गैरतमंद नहीं बैठा जेड़ा उठ के उन्हें सिर लावे, तो सरकार के बारे गल्ला कर रहे कमीने आ, और इसे गिरफ्तार करके इसे करार वाकई सजा देनी चाहिए जिसकी वजह से उम्मत मुस्लिमा के दिलों को ठेस पहुंची। सुअर के मुंह वाले तो सरकार के बारे में बातें करता है, सुअर के मुंह वाले तो सरकार के बारे में बातें करता है। मैं अपने लिए बहुत बड़ी सादत समझता हूँ कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नामूस पर अगर मेरी मौत वाक़ई हो जाए, अगर हुकूमत वक्त ने ऐसा न किया और कोई और काम हो गया तो उसके जिम्मेदार आप खुद हो। मुफ्ती तारिक मसूद साहब हफिज़हुल्लाह